जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हो सब स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन देख सकते हो, मस्त बढ़िया कोन हा ढेरहा बने, मैं ढेरहा बने हो, साबर धरे हो, अउ पीछू में है मोर ढेरहीन, मतलब मोर गौटनीन जी है। और संगवारी हो, देख सकते हो ढेरहीन ढेरहा बने हो, एती बर साइड में मस्त बढ़िया डीजे चलत हे, सब जन फुल एंजॉय करत संगवारी हो, नाचत हे, कूदत हे। संगवारी हो, इतना मस्त अभी मजा आने वाला है। अभी पूरा नाचत कूदत जाबोन कहाँ, चुरमाटी, चुरमाटी जाबो संगवारी हो। और संगवारी हो, आप मन ला ओरिजिनल वॉइस नहीं सुना सकत हो, काबर कि आप मन ला पता है डीजे चलत हे, डीजे चलत हे तो संगवारी हो कॉपीराइट आ जाथे, एकर सेती आप मन ला पूरा वॉइस ओवर से पूरा वीडियो देखे बर मिलही। ठीक है, तो संगवारी हो देख सकते हो कि मस्त सब झन एंजॉय करत हे और हम मन हो गए हन तैयार कहाँ, चुरमाटी जाए बर। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो सब झन मस्त बढ़िया एंजॉय करत हे। एती पूरा डीजे चलत हे, सब झन हाथ हिला हिला के हाय हेलो बोलत हे, लेकिन संगवारी हो का करबे, पूरा आप मन ला ओरिजिनल वॉइस नहीं सुना सको। कैसे गौटनीन जी, और गौटनीन जी देख सकते हो पीछू कैसे पर्रा बोहे हे, और गौटनीन जी मोर का बोल रहे थे पता, ते काबर नहीं नाचे? तो संगवारी हो, नाचूं तो साबर धरो, एक आध झन लाग गे कोनो ला, तो लफड़ा रहिस हे, एकर सेती नहीं नाचे हो। कैसे हो? एकर नेंग होथे ढेरहा के नाचे के। नाचे हो साबर। तो संगवारी हो, फाइनली पहुंच गेन कहाँ? चुरमाटी, जिहाँ से हमन ला लेना है, पूजा पाठ करके चुरमाटी मतलब खोदना है, वहाँ पहुंच चुके हन। कैसे हो ढेरहीन? तो संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हन। देख सकते हो यहाँ पे गोबर ओबर में बढ़िया लीप पोत डरिस, अउ अभी आटा से कुछ बनात हे राउंड टाइप के, का बोलथे ओला? चावल आटा के, मतलब यही बनाहन हाथा दे बर। हाथा दे बर बना है। अउ एती बर चौसेला रेती गे तैयार, अउ एक गोबर के मुठिया, अउ बासी के मुठिया, अउ एती बर बढ़िया देख सकते हो लीप के बढ़िया दीपक उपक सबो चीज जला डरिस। कौन? गौटनीन जी है। अभी जलाने वाला है बत्ती, बत्ती जलाए के बाद संगवारी हो बढ़िया पूजा पाठ करही गौटनीन जी है। अउ एदे चावल आटा के घोल बना है, ओकर से बढ़िया है, ओला दोनों हाथ में मस्त अभी साबर में लगाही। ये लगाया जाए का थे, हाथा, हाथा देवत संगवारी हो देख सकते हो कौन है, गौटनीन जी है। अउ ढेरहा में घलोक लगाथे गाँव। अउ ढेरहा में घलोक लगाथे कि संगवारी हो, अउ लगाए रहिसे। अब संगवारी हो फाइनली देख सकते हो चंदन के मस्त, बंदन के बढ़िया टीका लगाए जात हे साबर में। पूजा पाठ पहली साबर के करे जाही, तब धरती माता ला कोड़े जाही। काबर कि चुरमाटी के मतलब वही हो गए, धरती माता के पहली पूजा पाठ करो, रस्म है, रीति रिवाज है, ओला पूरा संपन्न करे जाता, ओकर बाद ही धरती माता के कोड़ई चालू होही। यहाँ पे संगवारी पूरा देख सकते हो, सगा सोदर मन आहे, काला चीज बर साबर ला धरे, के झन धरथे साबर ला? सात झन। सात झन धरे जाथे। देख सकते हो, सात महतारी मिल के साबर ला धरे हे, और सात बार मतलब धरती माता ला कोड़े जावत हे। यदि सात बार कोड़बो, ओकर बाद वो जो अछरा लगा है संगवारी हो, अछरा कौन लगाथे? महतारी मन ह। सब महतारी मन अछरा लगा है का माटी झोंके बर, तो माटी झोंके के बाद संगवारी हो सब झन हटी, ओकर बाद फिर से ओला कोड़ाई करहूँ, ठीक है। तो संगवारी हो, माटी झोंके वाला जो रसम रहिसे, वो हो गे। अब माटी कोड़ देथन फिर से का चीज बर, मड़वा सजाए बर। तो संगवारी हो, यहाँ पे माटी वाटी कोड़ा चुके, देख सकते हो पतरी में जोरत हे। ये दे, एला संगवारी हो, काबर के मड़वा सजाही, और मड़वा यही तान फिर मड़वा सजाही संगवारी, तो वही हम मन फिर से बोल देथन का चीज, मैन नाचा, है ना? मैन नाचा संगवारी हो, देख सकते हो फिर से आप मन ला मैन नाचा तो देखे बर नहीं मिले संगवारी, काबर कि दूल्हा राजा के बारात जाबो का कर उत्तम भैया के। और अभी ये देख माटी वाटी कोड़ा चुके हैं, तो चलो चलथन आपस कहाँ, घर में। तो संगवारी हो, आपस जावत हन तो देख सकते हो, एती बर मस्त बढ़िया एंजॉय करत हे सब झन, दाई दीदी महतारी मन ह, अउ लइका मन के तो खुशी के ठिकाना नहीं रही संगवारी हो, इतना बढ़िया एंजॉय करे हन, देख सकते हो बढ़िया सब झन डीजे में सब हाय हेलो कहात हे, लेकिन ओरिजिनल वॉइस रहती तो ज़्यादा मजा आती संगवारी हो। पूरा वॉइस ओवर से आप मन ला वीडियो देखे बर मिलही, देख सकते हो। तो संगवारी हो, पानी इतना ज़्यादा गिरत हे, एकर सेती ना देख सकथो पूरा भीग चुके हन और घर पहुँच गए हन, डीजे पीछे में हे और गौठरिन जी भी भीग चुके हे। तो घर में फाइनली पहुँच गए और घर के मुहाटी में आचमन वाचमन कट रहिस, काबर कि पानी डाले जाथे तो अंदर जावत हन। और संगवारी हो, अंदर जाए के बाद देख सकथो कुछ ऐसे टाइप के माहौल हे, पूरा माहौल खाली हे, मड़वा तरी पूरा खाली। काबर कि पानी झमाझम गिरत हे। तो हमन दुए झन ढेरहिन और ढेरहा मड़वा के घूमेन, के घाव घूमेन? सात घाव घूमथे। सात बार घूमे हन, ओकर बाद एदे रख देन। और एक दू झन बस सहयोग रहिस हे, बाकी झन तो पूरा ओती बर रहिस हे, काबर कि पानी गिरत रहिस संगवारी हो। तो हमी मन रसम ला पूरा करेन ए मेर के। और ये देख गौठनिन जी हेल्प करत हे, देख सकथो। पानी के सेती बहुत परेशान हे संगवारी, तो वही चीज़ ला गोठियात रहे मेर, बहुत ज़्यादा पानी गिरत हे संगवारी हो बोल के। लेकिन का करबे, डीजे चलत रहिस, एकर सेती अपन ओरिजिनल वॉइस नहीं सुना पाहूँ। और एती बर देख सकथो सब महतारी मन ह अछरा झोंक के रहिस हे माटी, ओला डारत हे टीपा में। टीपा मतलब मड़वा में, ठीक है। ओकर बाद यदि सब चीज़ हो जाही, महतारी मन डालही, ओकर बाद का करथे? तेल हरदी चढ़ाबो। तेल हरदी के रसम भी देखे बर मिलही संगवारी हो अभी। और देख सकते हो पूरा भीग चुके हैं, गौठनी जी भी भीग चुके हैं। मड़वा में का है, झिल्ली मतलब ढके है बढ़िया से, फिर भी टपकत हे, काबर कि लोड ज़्यादा हो जाथे, ओकर सेती पानी टपकत रहिस हे। फिर भी बहुत ज़्यादा ही पानी गिरे संगवारी हो शादी में। तो संगवारी हो, फाइनली मड़वा वड़वा वाला काम हो चुके, तो एती बर देख सकते हो पूजा पाठ करत हे। का चीज़ बर? तेल हरदी चघाए बर। काकर? पद्मनी बेटी के देवता रूप में मस्त बढ़िया पूजा पाठ करत हे। जम्मो दाई बहिनी मन ह पूरा देख सकते हो पूरा आहे का चीज़ के, तेल हरदी के मजा ले बर। और देख सकते हो सगा वाला हाय बोलत हे, हाय। तो संगवारी हो, देख सकते हो एदे आगे कोन हा, पद्मनी बेटी हा तेल हरदी चघने वाला है काकर, दुल्ही रानी में। तो देखो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। अब ये दे सात भांवर फिर से घुमाए जाथे कामे, कलश में। ओकर बाद ओला बढ़िया बैठारही, फिर तेल हरदी के रसम जो है वो पूरा होने वाला है। अब घुमावत हे कोन हा, ओकर बड़े ढेरहिन हा। दीदी बोहे हे। दीदी पर्रा बोहे हे, मतलब दोनों ढेरहिन हरे। तो हमर ओरिजिनल ढेरहिन ह कहीं गए रहिस संगवारी हो, कहाँ गे रहिस हो? मैं आगी बर तुम का जाती बर गे नाने बर। अउ ए कोन हरे, मामी? एकर मामी हरे। तो संगवारी हो देख सकते हो, ए हरे मामी, एकरे गोदी में भी बैठ के तेल हरदी के रसम जो है वो आप मन ला देखे बर मिलही। अउ चावल से कुछ करत हे दुल्ही रानी हा, ठीक है। ओकर बाद बढ़िया एदे चलत हे। अउ एमेर कुछ अउ रसम हे संगवारी, जो कुछ कुछ रसम हे ओमन ला करत हे। तेल वेल डालत हे, देख सकते हो तेल हरे सरसों के, कुछ कुछ रसम हे, सब दाई मन अछरा उछरा दे हे। बढ़िया। संगवारी हो, फाइनली करसा में हल्दी लगाए के बाद ये दे हल्दी वाले जो रसम हे वो हो गए चालू। सब झन महतारी मन ह एक एक करके हल्दी के जो रसम हे ओला करत हे। देख सकते हो हमर पद्मनी बेटी के मस्त बढ़िया शादी के बंधन में बंधत हे। बहुत बहुत बधाई हो। और संगवारी हो, बाहर में देख सकते हो फुल नचाई कुदाई चलत हे कामे, डीजे में। ओती बर हल्दी के रसम चलत संगवारी हो, और बाहर में सब झन बहिनी मन, भाई मन ह, सब झन बढ़िया एंजॉय करत हे कामे, डीजे में। तो चलो संगवारी, डीजे के आनंद लिया जाए। बढ़िया। फुल गजरा, गजरा, गजरा। ये वाला गाना चला संगवारी हो एकदम। तो संगवारी हो, नाचना कूदना के बाद देख सकते हो, एती बर हमर दूल्हा राजा के हाथ में मेहंदी बने जात हे। सुंदर सुंदर मेहंदी बनावत हे, फूल ला देख, एक से एक मस्त बढ़िया फूल बनावत हे। देख सकते हो यहाँ पे सुंदर सुंदर मेहंदी, हाथ मेहंदी वाला रस्म देख सकते हो। मेहंदी वेहंदी रचाए के बाद ये कतेक सुंदर देख सकते हो, बढ़िया, एक नंबर दूल्हा राजा। तो संगवारी हो, मेहंदी के रस्म के बाद देख सकते हो, एती बर रात में मस्त सब झन खाना पीना खाए के बाद एती डीजे के एंजॉय लेवत हन। काकर सन? दूल्हा राजा के साथ मस्त बढ़िया नाचे हन, कूदे हन, बहुत एंजॉय करे हन संगवारी हो। पानी बंद होइस तेकर बाद, काबर कि पानी गिरत रहिसे। अब भाई मन ला देखो कतेक खुश हे भाई उत्तम के शादी में, सब फुल एंजॉय करे संगवारी हो। हाय बोलत हे दूल्हा राजा ह, अउ मितान ह मस्त बढ़िया नाचत हे डीजे में। बस एक से एक गाना में नचई चले हे संगवारी, बहुत अच्छा अच्छा नाच कूद चले हे, लेकिन वही हे कि आप मन ला ओरिजिनल साउंड नहीं सुना पावत हूँ। अउ बढ़िया एंजॉय करे संगवारी हो। तो संगवारी हो, एती बर मस्त बढ़िया मेहंदी के बाद नचई कूदई चलत हे, तो कोई बात नहीं संगवारी हो, ये वाला वीडियो बस अतकी दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस हे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। अउ हाँ संगवारी, कल मोर नेक्स्ट वीडियो में बढ़िया उत्तम बेटा के भी बारात देखे बर मिलही, तो बारात देखे बर झन भूलव, काबर कि बढ़िया साउंड उनके साथ बढ़िया सब झन एंजॉय, बढ़िया एक नंबर नाचत कूदत गे हन। तो चलो संगवारी हो, मिलथन कहाँ नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।